अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हज़रात मोहतरम, आज हम इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल अपनी इस मुख्तसर सी वीडियो में एतिकाफ़ के बारे में जानेंगे कि आखिर ये एतिकाफ़ क्या होता है और रमज़ानुल मुबारक में एतिकाफ़ जो रखते हैं, एतिकाफ़ में जो रहते हैं इंसान, आखिर उसकी फ़जीलत क्या शरीयत में आई है और शरीयत में उसके मुतालिक क्या क्या हुक्म है, उन तमाम बातों के बारे में आज अपनी इस मुख्तसर सी वीडियो में हम जानेंगे। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और अगर हमारे मोहम्मदी चैनल पर नए आए हों तो इसे ज़रूर सब्सक्राइब करके बेल आइकन को भी ज़रूर दबाएं ताकि इस तरह की तमाम इन्फॉर्मेटिव वीडियोस आप तक ज़रूर पहुँचे। हज़रात मोहतरम, जैसे कि आप लोगों को मालूम है कि हम इसी तरह दीनी और इल्मी काम को बाज़ाब्ता अंजाम दे रहे हैं। आप में से जो कोई भी अल्लाह के रास्ते में ताउन करना चाहे, ज़कात, सदका, फितरा, अतिया, हदिया, जो कुछ भी देना चाहे, तो इसी मकसद के पेश नज़र हमने एक मदरसा और एक जामा मस्जिद की बाज़ाब्ता बुनियाद डाली है। आप हमारे मस्जिद या मदरसे में ताउन कर सकते हैं। हज़रात मोहतरम, गूगल पे के ज़रिए, पेटीएम के ज़रिए या बैंक अकाउंट के ज़रिए या वेस्टर्न यूनियन के थ्रू, जिसके ज़रिए भी अल्लाह के रास्ते में आप ताउन करना चाहते हैं, आप ताउन कर सकते हैं। इनके नंबर और लिंक जो है वो इस वीडियो के डिस्क्रिप्शन में है। आप जाएँ और जो भी अल्लाह के रास्ते में ताउन करना चाहें और दोनों ही जहानों में आप कामयाबो कामरानी चाहते हैं तो अल्लाह के रास्ते में ताउन ज़रूर करें। हज़रात मोहतरम, एतिकाफ़ की नियत से अल्लाह के वास्ते मस्जिद में ठहरने का नाम एतिकाफ़ है। एतिकाफ़ जो होता है वो तीन तरह का होता है, वाजिब, सुन्नत और सुन्नत वाजिब। पहला तो वाजिब है, दूसरा सुन्नत मुअक्कदा और तीसरा जो एतिकाफ़ होता है वो है मुस्तहब। यानी एतिकाफ़ जो मस्जिद में तकरीबन हर इंसान की ख्वाहिश रहती है कि वो रमज़ान के महीने में जो एतिकाफ़ किया जाता है कि वही इंसान हर इंसान की ये ख्वाहिश रहती है कि वो इंसान एतिकाफ़ करे, लेकिन किन्हीं मजबूरियों के पेश नज़र हर इंसान तो रख नहीं पाता, लेकिन जितने लोग रख पाते हैं वो ज़रूर रखते हैं। इस महीने में एतिकाफ़ में वो लोग ज़रूर रहते हैं मस्जिद में। तो चूँकि एतिकाफ़ की फ़जीलत बहुत सारी आई है, आज हम इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल ये जानेंगे कि एतिकाफ़ आखिर कितनी तरह का होता है। मज़ीद एतिकाफ़ के बारे में चंद मसाइल को भी समझेंगे कि आखिर मोतकिफ़ जो होता है, यानी एतिकाफ़ करने वाला जो होता है, उसके लिए क्या क्या अहकाम है शरीयत में और उसके मुतालिक क्या क्या शरीयत ने हुक्म दिया, उन तमाम बातों को भी हम समझेंगे। जिनमें सबसे पहले ये समझ लें कि एतिकाफ़ जो होता है वो तीन तरह का होता है, वाजिब, सुन्नत मुअक्कदा और मुस्तहब। यानी एक एतिकाफ़ वाजिब होता है यानी ज़रूरी, और एक एतिकाफ़ जो होता है वो सुन्नत मुअक्कदा होता है, और तीसरा जो एतिकाफ़ होता है वो मुस्तहब होता है। तो एतिकाफ़ वाजिब यानी जो ज़रूरी एतिकाफ़ है उसके बारे में आप समझें। ये नज़र का एतिकाफ़ है। जैसे किसी ने ये मन्नत मानी कि फ़ला काम हो जाएगा तो मैं एक दिन में या 2 दिन का एतिकाफ़ करूँगा, तो एतिकाफ़ वाजिब ये है कि जैसे किसी ने ये नज़र मानी या मन्नत मानी कि फ़ला काम हो जाएगा तो मैं 1 दिन या 2 दिन का एतिकाफ़ करूँगा, ये एतिकाफ़ वाजिब है। इसका पूरा यानी उस इंसान का पूरा काम, इसका पूरा करना, जैसे ही उसका मामला हो गया उसका पूरा करना ज़रूरी है। एतिकाफ़ वाजिब के लिए रोज़ा शर्त है, मगर रोज़ा के सही यानी वो इंसान जो ऐसी मन्नत माने उसके लिए एतिकाफ़ वाजिब का पूरा करना ज़रूरी है, और एतिकाफ़ वाजिब के लिए रोज़ा शर्त है, बग़ैर रोज़े के ये सही नहीं होगा। इसी तरह दूसरा जो एतिकाफ़ है वो एतिकाफ़ सुन्नत मुअक्कदा है। ये रमज़ान के पूरे अशरे यानी आखिरी का जो अशरा है उस पूरे अशरे में यानी आखिर के 10 दिन में किया जाता है। यानी 20वीं रमज़ान को सूरज डूबते वक्त एतिकाफ़ की नियत से मस्जिद में मौजूद हो और 30वीं को सूरज डूबने के बाद या 29वीं को चाँद होने के बाद निकले। अगर 20वीं तारीख को बाद नमाज मगरिब एतिकाफ़ की नियत की तो सुन्नत मुअक्कदा अदा ना होगी। ये एतिकाफ़ सुन्नत मुअक्कदा किफ़ाया है। अगर सब छोड़ दें तो सब पकड़े जाएं, और अगर एक ने भी कर लिया तो सब उससे बच जाएंगे। इस एतिकाफ़ में भी रोज़ा शर्त है, मगर वही रमज़ान के रोज़े काफ़ी हैं इसके लिए। इसी तरह तीसरा जो एतिकाफ़ होता है वो एतिकाफ़ मुस्तहब होता है। एतिकाफ़ मुस्तहब जो होता है वो एतिकाफ़ वाजिब और एतिकाफ़ सुन्नत मुअक्कदा के अलावा जो एतिकाफ़ किया जाए वो मुस्तहब है। एतिकाफ़ मुस्तहब के वास्ते रोज़ा शर्त नहीं है, ये थोड़ी देर का भी हो सकता है। मस्जिद में जब जाए उस एतिकाफ़ की नियत कर ले। नवैतु सुन्नतल एतिकाफ़, इस तरह करके जो
نیت ہوتی ہے تو جب جب مسجد میں جائے اعتکاف کی نیت کر لینی چاہیے. تھوڑی ہی دیر میں مسجد میں رہ کر چلا آئے, جب چلا آئے گا اعتکاف ختم ہو جائے گا. نیت میں صرف اتنا کافی ہے کہ میں نے خدا کے واسطے اعتکاف مستحب کی نیت کی, تو یہ نیت جو ہے وہ اس طرح وہ کر لے گا اپنا. اسی طرح ایک مسئلہ جو ہے وہ یہ ہے کہ مرد کے اعتکاف کے لیے مسجد ضروری ہے. یعنی اگر کوئی مرد ہے تو اس کے اعتکاف کے لیے مسجد ضروری ہے. مرد جو ہے وہ مسجد میں ہی اعتکاف کرے, اور عورت اپنے گھر کی اس جگہ میں اعتکاف کرے جو جگہ اس نے نماز کے لیے مقرر کی ہو. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ معتکف یعنی اعتکاف کرنے والا جو ہے معتکف کو مسجد سے بغیر عذر نکلنا یہ حرام ہے. اگر نکلا تو اعتکاف ٹوٹ جائے گا, چاہے بھول کر ہی نکلا ہو, جب بھی ٹوٹ جائے گا. یوں ہی عورت اگر اپنے اعتکاف کی جگہ سے نکلی تو اعتکاف ٹوٹ جائے گا, وہ گھر ہی میں رہے. اسی طرح اور مسجد سے نکلنے کے دو عذر ہیں. اگر مسجد میں وہ معتکف نکلنا چاہتا ہے تو اس کے دو عذر ہیں. پہلا تو یہ کہ ایک طبعی اور دوسرا شرعی. دوسرا جو ہے وہ شرعی طبعی. یہاں پر اب سمجھنے کی کوشش کریں کہ ایک ہے طبعی اور دوسرا شرعی. طبعی عذر یہ ہے کہ جیسے پاخانہ, پیشاب, استنجا, فرض غسل یا وضو, جبکہ غسل و وضو کی جگہ مسجد میں نہ بنی ہو, مسجد میں بڑا حوض نہ ہو. شرعی عذر جو ہے وہ یہ کہ جیسے عید یا جمعہ کی نماز کے لیے جانا. اگر اعتکاف والی مسجد میں جماعت نہ ہوتی ہو تو جماعت کے لیے بھی وہ جا سکتا ہے. ان عذروں کے سوا کسی اور وجہ سے اگر تھوڑی دیر کے لیے بھی اعتکاف کی جگہ سے باہر جائے گا تو اعتکاف ٹوٹ جائے گا, اگرچہ بھول کر ہی جائے وہ. اسی طرح ایک مسئلہ جو ہے اعتکاف کا وہ یہ کہ معتکف جو ہے یعنی اعتکاف کرنے والا جو ہے وہ رات و دن مسجد میں ہی رہے, وہیں کھائے پیے سوئے, ان کاموں کے لیے مسجد سے باہر ہوگا تو اعتکاف ٹوٹ جائے. یعنی جب وہ مسجد میں رہتا ہے لیکن جب بھوک لگتی ہے تو گھر جا کے کھا کے آتا ہے, تو اس طرح کے کاموں کے لیے یا سونا ہے تو گھر جا کر سوتا ہے, تو اس طرح ان کاموں کے لیے اگر وہ گھر جائے گا یا مسجد سے باہر جائے گا تو اس کا روزہ اس کا جو اعتکاف ہے وہ ٹوٹ جائے گا. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ معتکف کے سوا اور کسی کو مسجد میں کھانے پینے سونے کی اجازت نہیں ہے, اور اگر یہ کام کرنا چاہے تو اعتکاف کی نیت کر کے مسجد میں جائے اور نماز پڑھے یا ذکر الہی کرے, پھر یہ کام کر سکتا ہے. مگر کھانے پینے میں یہ احتیاط لازم کہ مسجد آلودہ نہ ہونے پائے, یعنی مسجد میں گندگی نہ پھیلنے پائے. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ معتکف کو اپنی ضرورت یا بال بچوں کی ضرورت سے مسجد میں خریدنا یا بیچنا جائز ہے, جبکہ وہ چیز مسجد میں نہ ہو, یا ہو تو تھوڑی ہو, یعنی اگر وہ مسجد میں ہی ہو تو تھوڑی ہو کہ جگہ نہ گھیرے. اسی طرح اگر خرید و فروخت تجارت کی نیت سے ہو تو ناجائز ہے, چاہے وہ چیز مسجد میں نہ ہو, جب بھی وہ ناجائز ہے. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ معتکف جو ہے وہ نہ چپ رہے نہ بات کرے, بلکہ قرآن شریف کی تلاوت, حدیث کی قرات اور درود شریف کی کثرت کرے اور علم دین کا درس و تدریس کرے. انبیاء و اولیاء و صالحین کے حالات پڑھے یا دینی باتیں لکھے. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ اگر نفل اعتکاف توڑ دے تو اس کی کوئی بھی قضا نہیں ہے, اور سنت موقدہ اعتکاف اگر توڑا تو جس دن توڑا فقط اس ایک دن کی قضا کرے, پورے دنوں کی قضا واجب نہیں ہے. اور اگر منت کا اعتکاف توڑا تو اگر کسی مقرر مہینے کی منت تھی تو باقی دنوں کی قضا کرے, ورنہ اگر علل اتصال واجب ہوا تھا تو سرے سے پھر سے اعتکاف کرے, اور اگر علل اتصال واجب نہ تھا تو باقی کا اعتکاف کرے. اسی طرح ایک مسئلہ ہے کہ اعتکاف کی وجہ سے بھی ٹوٹے, چاہے قصدن یا بلا قصد, بہرحال قضا واجب ہے. یہ چند مسائل تھے جو اعتکاف کے متعلق تھے, جو ابھی آپ نے سماعت کیے. امید ہے کہ یہ باتیں آپ سمجھ گئے ہوں گے, اور اگر کوئی بات سمجھ میں نہ آئی ہو تو اپنی رائے کا اظہار کمنٹ باکس میں ضرور دیں. کوئی سوال ہے تو اس کے متعلق آپ پوچھ سکتے ہیں. حضرات محترم, ویڈیو پسند آئے تو ویڈیو کو لائک کریں, شیئر کریں, اور اگر ہمارے محمدی چینل پر نئے آئے ہوں تو اسے ضرور سبسکرائب کر کے بیل آئیکن کو بھی ضرور دبائیں تاکہ اس طرح کی تمام انفارمیٹیو ویڈیوز آپ تک ضرور پہنچے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.